मलाई ईद के मनाइने? ईद असां पंहिंजे ॻोठ मिट माइटनि सां मल्हाईंदा आहियूं। उहो न त तव्हां पुछी सघंदा। तव्हां भले इहो त ॿुधायो त अजय खे तव्हां अजय खे ॾिसी शादी कई या अजय खे ॻाइण छॾी? बसि माइटनि जे नाले में शादी कई। माना अदा त जॉब बि कनि था, जॉब खे बि तमामु घणो टाइम ॾियणो थो पए, पोइ हिन खां अलावा जेको टाइम बचंदो हूंदो उहो त ॻाइण खे ॾींदा हूंदा। तव्हांखे का शिकायत न थींदी आहे त तव्हांखे टाइम नथा ॾियनि या ॿार खे टाइम पूरो नथो मिले? सभिनी खे पूरो टाइम ॾींदा आहिनि, ॻाइण खे बि, असांखे बि ॾींदा आहिनि ऐं ऑफिस खे बि। तव्हांखे ॻाइण जो शौक़ु आहे? न, बिल्कुलु न। ॿुधणु जो शौक़ु? हा, ॿुधण जो आहे, एतिरो बि न, सही आहे। अदा हूअं तव्हां ॻाइण खां अलावा छा कंदा आहियो? ॻाइण खां अलावा बि आउं इंजीनियर आहियां KGM। माशा ॾाढो सुठो। पोइ जेकॾहिं तव्हांखे इहो चयो वञे त तव्हां ॻाइण खे पंहिंजी प्रोफेशन बनायो? न जी, आउं ॻाइण खे कॾहिं बि प्रोफेशनल छाजे करे? उहो इन लाइ त तव्हां पाण ॾिसो था सरकारी, असांजे ख़ासि तौर ते असांजे फनकारनि जी सरकारी केॾी निकिरंदी।